भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, अभी के रिपोर्ट में आप सबके बीच बहुत ही बेहतरीन पवन सिंह के वीडियो सॉन्ग के बारे में बात करल बनी। एक बहुत ही बेहतरीन वीडियो सॉन्ग जौन की आप सबके बीच आवे वाला बा और जाना की इंतजार आप सबके बहुत ही पहले से बनल बा। जी हाँ भैया, सबसे पहले बता दी वो गाना के बोल बा जमाना कहेला पवन सिंह। जी हाँ भैया, गाना के बहुत ही ज्यादा आप सब प्यार आशीर्वाद दिले बनी। जाना का ऑडियो सॉन्ग कुछ दिन पहले की ही रिलीज हो गई बटे, वह ऑडियो सॉन्ग के बात कर रही पूरा तरह से धूम मचीले बटे। जी हाँ भैया, म्यूजिक वाइड यूट्यूब चैनल के माध्यम से गाना रिलीज भइल जौन की वीडियो सॉन्ग भी यही चैनल से रिलीज हुई। जी हाँ भैया, अभी फिलहाल इतने बताएं कि एक गाना के शूटिंग स्टार्ट हो चुकल बा। जी हाँ भैया, शूटिंग गाना के चल रहा बा जौन की बड़ा ही लेवल के जना में महंगा गाड़ी नजर आई, लोकेशन भी काफी महंगा नजर आई और मॉडल भी बहुत जबरदस्त नजर आवल बा वीडियो सॉन्ग में। हाल फिलहाल बता दी भैया, एक गाना के जौन की गईले बने पवन सिंह, लिखले बने विनय बिहारी जी, म्यूजिक दल बने छोटू रावत जी और आप सबके पता बा म्यूजिक वाइड यूट्यूब चैनल के माध्यम से ही वीडियो सॉन्ग भी रिलीज होखे वाला बा बहुत जल्द। काहे कि भैया शूटिंग स्टार्ट हो गई बटे और बहुत जल्द कंप्लीट करके एडिटिंग हुई, ओकर बाद आप सबके बीच ऑफिशियली रिलीज डेट अनाउंसमेंट हुई, पोस्टर भी जारी हुई, ओकर बाद आप सबके बीच वीडियो सॉन्ग भी रिलीज हुई। अब जान ली एक गाना के खासियत, पवन सिंह के में लुक बहुत ही डिफरेंट में रही और काफी एक लेवल के बाटे जहां पर काफी ज्यादा गाना पर खर्चा कर रहल बड़ लोग। जी हां, गाना के प्रोड्यूसर बने नीरज कुमार जी। जी हां, काफी अच्छा है में खर्चा कर रहल बड़ लोग और मॉडल भी एगो ना कई गो मॉडल में यूज भइल बड़ और काफी बढ़िया मॉडल लोग एम नजर आइलो और साथ में पवन सिंह के कपड़ा भी बहुत डिजाइनदार दिखी। यानी ओवरऑल गाना बहुत ही बड़ी बजट के और बहुत सुंदर आप सबके बीच बन के आवेला। बस इंतजार करी कुछ दिन के, आप सबके बीच वीडियो सॉन्ग आई। काहे कि भैया वीडियो सॉन्ग के शूटिंग स्टार्ट हो चुकल बा। लेटेस्ट अभी का अपडेट ये गाना से जुड़ल है जमाना कहेला पवन सिंह। तो आप सब बताइए भैया ये वीडियो सॉन्ग के कितना इंतजार बा और ये वीडियो सॉन्ग आई तक कितना ज्यादा धमाल मचाई, जरूर कमेंट करके बताइए। चलते वीडियो के लाइक करी और ज्यादा ये वीडियो के आप सब शेयर करी।